मोर भुइयां कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार। आलिन गो आलिन छींचत आएन वो, तोरा घर के मोहाटी पूछत आएन वो, तोरा घर के मोहाटी। तरहरी नाना मोर नाना सुवाना दइहा मोर ले ले। तरहरी नाना मोर नाना सुवाना दइहा मोर ले ले। तरहरी नाना मोर नाना सुवाना दइहा मोर ले ले। तरहरी नाना मोर नाना सुवाना दइहा मोर ले ले। एको बूंद पानी नइ डारेव दइहा मोर ले ले। एको बूंद पानी नइ डारेव दइहा मोर ले ले। एको बूंद पानी नइ डारेव दइहा मोर ले ले। एको बूंद पानी नइ डारेव दइहा मोर ले ले। जोरी देबे दाई मोर संगी जहुरिया दइहा मोर ले ले। जोरी देबे दाई मोर संगी जहुरिया दइहा मोर ले ले। जोरी देबे दाई मोर संगी जहुरिया दइहा मोर ले ले। जोरी देबे दाई मोर संगी जहुरिया दइहा मोर ले ले। एको बूंद पानी नइ डारेव दइहा मोर ले ले। एको बूंद पानी नइ डारेव दइहा मोर ले ले। एको बूंद पानी नइ डारेव दइहा मोर ले ले। एको बूंद पानी नइ डारेव दइहा मोर ले ले। हमर संस्कृति, हमर कलाकार, ये क्रम म हमर बीच उपस्थित हें लोक गायिका श्रीमती सावित्री कहार। तो सावित्री कहार जी, सबले पहिली तो ये कार्यक्रम में हमन आपके बहुत बहुत स्वागत करत हन। बहुत बहुत धन्यवाद आप सब ला। ये बतावा कि आपके जन्म कहाँ होइस अउ कोन बछर ले आप मन गाना शुरू करे हो? मोर जन्म तो इहिंचे होए हे रायपुर में। ये बतावा सावित्री जी, आप मन जब गाए ले शुरू करे हो, जी। तो कोन बछर ले आप मन गाना शुरू करे हो? कतेक उमर रहिस आपके? मोर उमर कम से कम चौथी पढ़त रहेंव तब के। जी, जी, जी। हाँ, बचपन में मोला गाए के बहुत ज्यादा शौक रहा है। जी, जी, जी। मैं हा घर में जैसे नहानी है, नहानी के जैसे ड्रम है, पानी जेमा भराए रहा है, ओमा मुड़ ल अइसे खुसेरव अउ खुसेर के गाना ल गावव, त मोला अच्छा लगे। त अगल बगल में सुनइया मन घलो कहय, "ते बढ़िया गाथस, ते हा जाके गाना बजाना में थोड़ा ट्राई करते, सीखते," अइसे किहिस हे। त पहिली के जमाना में तो घर वाले मन, माँ बाबूजी मन ओतेक अलाउड नहीं करत रहिस हे कि हमर खानदान में कोनो गवइया नहीं हे, बजइया नहीं हे, एला हमन ह नहीं गान, नहीं बजान। ढोलक, हारमोनियम धर धर के गली गली घूम घूम के नहीं गावय। हाँ, त उसने मन ह गाथे कहय, हमर खानदान में कोनो नहीं हे कहय। कहे जाए कि जोन लड़की हैं, जी। ओकर मन बर ओ पइत पाबंदी रहिस हे। हाँ, बहुत पाबंदी रहिस हे। तो आपके घर में वो कोनो गावत बजावत रहिन हे कि नहीं? नहीं, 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 कोनो नहीं तो गावत ये रहिस। बताओ, जब आप मन गाए ले शुरू करे, जी। गुरु होथे, हाँ, हाँ। तो आपके गुरु कोन रहिस? मोर गुरु तो सबसे पहली राम प्रकाश सोनवानी रहिन हे। अउ राम प्रकाश सोनवानी जी के जब निधन होइन हे ना, तो मोला वो एक अउ गुरु मिलिस, जो महासमुंद में रथे, जहाँ से मोर ये गाए बजाए के सफर शुरू होइस का नाम रहिस ओकर? ओखर नाम रहिन हे नारायण दास मानिकपुरी। ओहू स्वर्गीय हो गए हे, नहीं हे। अब फिर ओखर बाद फिर आरंग आएंव मैं हा कुछ दिन बर। वहाँ हमर बड़े भैया लल्ला साहनी जी मिलिन हे। बहुत अच्छा से सिखाइन हे मोला ओमन भी। यानी आपके तीन-तीन गुरु रहिस हे, हाँ, तीन चाचा तीन केदार चाचा जी भी बहुत सिखाइस मोला। हाँ, हाँ। ये बताओ कि जैसे आप मन तो एकर मन ले सीखे हो। जी। तो आकाशवाणी में आपके आना कब होइस अउ कोन पार्टी में आप मन आए? हाँ, आकाशवाणी में। जी। नकुल जायसवाल भैया रहिन हे, उनकर साथ में शैल जी साहू रहिन हे। जी, जी, जी। ओमन एक भी छोटा सा टीम चलात रहिन हे लोकगीत के। तो वो समय में नाम चलत रहिस हवे, काबर कि उतना ज्यादा तो रिहिसे नहीं हे गायकी में कोनो। जी, जी, जी। तो ओमन नाम सुन के आए रहिस कि एक लड़की हे सावित्री कहार करके, अच्छा गावत हे कहिके। फिर हमर यहाँ आइन हे, फिर मोला बोलिन हे कि तोला आकाशवाणी में चल लेगबो। हमला तो समझ में आत नहीं रहिसे, काला कहिथे आकाशवाणी करके। तो नकुल भैया अउ शैल जी साहू मन मोला लानिन हे। अब आपके प्रथम आगमन होइस जी, ओ पइत। जी, जी। तो ओ पइत एकाध ऐसे गाना हे जउन आप ला सुरता होही, हाँ। थोड़ बहुत गुनगुना के बताते। मोला एक ठो भजन हे, जेला नकुल भैया अउ शैल जी साहू भैया सिखाए रहिन हे। बहुत अच्छा हे भजन ह। संतो कर लेवो हरि के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, अउ तमूरा बाजे दया नाम के। संतो कर लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो कर लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो कर लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो कर लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। हाँ, काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। अरे काहिन के तोर खिला कुटी हे, काहिन के तोर खिला कुटी हे, काहे के छाजन छाया हो, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो कर लेवो गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। वाह, वाह। तो ये गाना तो हमर आकाशवाणी में बजथे। जी। अब जैसन आप मन कहे कि ये पार्टी में आए नकुल जायसवाल, शैलजीत साहू के पार्टी में। जी, जी। तो आप मन तो लगातार आकाशवाणी ले गावत रहे। हाँ। एकर अलावा अउ अभी तो बहुत अंतराल हो गए, आप मन के एक रिकॉर्डिंग घलो या पार्टी टूट गए होही। जी, जी। तो अभी आप मन कहाँ-कहाँ कार्यक्रम देत हव, कौन पार्टी से जुड़े हव? अभी मैं हा खुद के एक छोटा सा लोकगीत टीम चालू करे हव, लोक साधना करके। जी। अउ जैसे विभाग से मिल जाथे तो वही कार्यक्रम कर लेथों, बाकी इधर उधर तो नहीं जाऊँ। अउ जैसे व्यवहार के कारण, जैसे दीदी मोला साथ दे दे, दीदी मोला वहाँ जाना है, दीदी हमर टीम में आ जा, तो मैं चले जाता हूँ। आपके बंधन नहीं है, जैसे नहीं, कोई नहीं, टीम वाला मन बुला लेन, कोई पार्टी वाला मन, तो नहीं, आप मन नहीं, जात नहीं, हो? नहीं। हमन आपसे एक ठो गाना सुनना चाहबोन, जौन आप ला बहुत पसंद होही, या ये भी होथे कि जैसे शुरुआती दौर में आप मन तो आकाशवाणी में गाए हो अलग है, जी, जी। लेकिन शुरुआती दौर में आप ला कौन गाना पसंद रहिसे, जेकर ले आप मन अपन गायकी ल शुरू करे हो? शुरुआती गाना में जेमा मोला ये लोग मन मया करिन हे, दुलार मिलिस हे, वो गाना है। अउ वो गाना से ही मोर, समझ जाओ, जो जीवन के जो रास्ता है ना, वो आगे बढ़ते गिस हे, वो गाना है, ये वाला है, मोला बहुत ही पसंद है। ये गाना के रचना श्री नारायण दास मानिकपुरी जी करे रहिन हे। अउ एला एक पिक्चर में भी गाए रहे हूँ मैं, फूलकैना पिक्चर बागबाहरा से बने रहिस हे। सहरिया बाबू रे, सहरिया बाबू गा, झन ते भुलाबे गा, दया मया के गठरी बांध के आबे गा, दया मया के गठरी बांध के आबे ना। वाह, बहुत अच्छा गीत है। तो सावित्री जी, हम आपसे ये भी जानना चाहत हन कि आप मन जैसन बताए कि नकुल जायसवाल के संग में आप मन गाए। जी। तो आप मन कहाँ-कहाँ कार्यक्रम प्रस्तुत करव? मैं हा? मैं गे हूँ आगरा, दिल्ली, भोपाल, झांसी, ऐसे ऐसे जगह में गे हूँ। जी, मतलब छत्तीसगढ़ ले बाहर जो, हाँ, अभी कुछ दिन पहले हरिद्वार गे रहे हूँ, पुरी घलो गे रहे हूँ विभाग के तरफ से। जी, जी, तो आप मन अपन गायकी के जलवा दिखाए हव। जी, जी। बात आथे बेरा के, ओ बेरा में तो जौन आप मन गाना गाए हव, वो हमर आकाशवाणी ले लगातार प्रसारित होवत रहिथे। जी। अभी आपके का तो गाना हे, जौन ह आपो ला बने लागत होही अउ सुनइया मन ला घलो बने लागत होही, थोड़ा गुनगुना के बताते तो अच्छा रहितिस। मैं हा अभी के एक ठो गाना सुनात हूँ, जेला नकुल भैया लिखे रहिस हे, नकुल जसवाल भैया। जी, जी। ले जा रे बदरा, मोर मया के संदेसवा, अउ मोरे सजना के, मोरे सजना के अंगना मा, अउ बरस जाबे झूम झूम के, ओए होए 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 होए, ले जा रे बदरा, मोर मया के संदेसवा। बने गीत आप मन सुनाए। सावित्री जी, हमन आपसे अउ जानना चाहत हन कि आप मन लगातार पार्टी में गाए। जी। ओकर बाद आपके बिहाव होगे, ससुराल चल दिए। हाँ, हाँ। तो ससुरालों में कोई अड़चन तो नहीं नहीं, नहीं, कभी कोई अड़चन नहीं होइस हे। मिस्टर तो बहुत ज्यादा ही सपोर्ट करथे। जी, माँ, बाबूजी, बच्चा मन भी सब ज्यादा सपोर्ट करथे ये बात ह सही कहत हव कि एक बेरा रहिथे, अब जब शादी हो जाथे, जी। तो ये समस्या अक्सर हमन कलाकार मन में देखे हन। नहीं, मोर में कभी नहीं आइस हे। बहुत अच्छा है। और घर के जब पूरा सपोर्ट रहिथे लोगन मन के, तो सही म कलाकार के अउ निखार आथे। जी, सबसे ज्यादा तो मोर मिस्टर ही करथे सपोर्ट मोला। जी, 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 हाँ। जी। बच्चा मन कही ना, "मम्मी, रात भर के प्रोग्राम में मत जा, यहाँ मत जा, वहाँ मत जा।" तो मोर जो मिस्टर हे, वो मोला कही, "नहीं, जाने दे ना, घर में क्या करेगी, अगर चार जगह जाही, तो आना जाना होही, जी, जी। जान पहचान बने रही।" ऐसे कहिके भेजथे। हम आपसे ये जानना चाहेन कि आप मन ज्यादातर बताया नकुल जायसवाल के नाम ले। जी। तो ओकर मन के कार्यक्रम में पारंपरिक गीत ज्यादा रहय। जी, जी। तो आप मन रिहर्सल बर कैसे करव फिर? रिहर्सल बर हमन बिरगांव में जाके करन, शैलजीत भैया आवय उहें, दतान ले, अपन गांव ले। जी, जी, जी। अउ बिरगांव जान, अउ फिर नकुल भैया के ना घर एक ठो यहाँ रहिस हवे, सड्ढू में। जी, जी, जी। वहाँ करत रहेन रिहर्सल। यानी आप ला रिहर्सल करे के भरपूर समय मिले। हाँ। आप मन तो सुआ घलो गाए हव, अउ अभी का हे देवारी के, तो आज तो मातर हे, मंगलवार के। हाँ, हाँ। तो एक आध ठो सुआ संगवारी मन ला ऐसे सुना देते। तरिहा रे नहना मोर नहना रे नाना वो मन भागे। ओ तरिहा रे नहना मोर नहना रे नाना वो मन भागे। अउ ये दे मन भागे वो दीदी सुआ नाच अंगना मा मन भागे। मन भागे वो दीदी सुआ नाच अंगना मा मन भागे। वाह, वाह, आप मन के गुरतुर स्वर हे। जी। अउ हमर संगवारी मन सुनत होही, जुन्ना दिन घलो याद आ जावत होही, अउ हमर कार्यक्रम में तो कि आकाशवाणी से आपके गीत ह आए दिन बजत रहिथे। जी, जी। सावित्री जी, हमन आपसे ये जानना चाहिन कि जैसे आपके संगीत के लंबा सफर हे, आप मन चौथी पढ़त रहे हो, हाँ। तब ले आप मन गावत हो। आंचलिक गीत के बात करन, छत्तीसगढ़ी गीत के बात करन, तो छत्तीसगढ़ी गीत के पारंपरिकता ला बनाए बर जी। आप मन का करथव? ककरो अउ कोनो गुरु हे का आपसे, या कोनो पार्टी में जाके आप मन अउ सीखथव का? हाँ, खुमान चाचा जी रहिन हे। जी, जी, जी। वो मन भी सिखात रहिन हे जी हाँ। पारंपरिक बर। अउ केदार चाचा जी तो वही पारंपरिक ही गात रहिन हे। ओकरो मन से मोला मिले हे ज्ञान। रेखा दीदी तो भरथरी वाली हे। हाँ, हाँ। भरथरी सिखाइन हे थोड़ा बहुत। जी, जी, थोड़ा बहुत भरथरी आप मन सीखे हो। गाना ल सीखे हो। जी, जी, काबर कि ये विधा ह नंदावत जात हे। हाँ, हाँ। तो थोड़ा बहुत हमर संगवारी मन ला भरथरी गुनगुना के थोड़ा बता देते तो अच्छा रहितिस। जी। जी। घोड़ा रोवे घोड़सार मा, घोड़सार मा वो, हाथी रोवे हथसार मा। मोर रानी वो महलों में रोवे, मोर राजा रोवे दरबारिया, दरबारिया भाई दीजी। मोरे राजा रोवय दरबारिया, दरबारिया भाई ए दे जी। सुरहीन गैया के गोबर मंगवाई के वो खुड़ धरी अंगना लिपाई ले। सुरहीन गैया के गोबर मंगवाई के वो खुड़ धरी अंगना लिपाई ले। मोतियानी के आ, ये दे चौकी ला वो, ये पुरई लेबे ना, मोर घी के दिया जलाई के, ये जलाई के भाई ये दे जी। मोर घी के दिया जलाई के, ये जलाई के भाई ये दे जी। सावित्री जी, आप मन यहू विधा ले जुड़े हव, बड़ा सुग्घर गाथव। का हे कि आजकल संगवारी मन, जइसन कि बताएन भरथरी के बात ले, जी, जी। तो ये ह नंदावत जात हे। हाँ। तो ये परंपरा ला आपो ह रेखा देवी जलछत्री ले सीख के, हाँ। अपन आत्मसात करत हव। जी। अउ हम तो कहना चाहबोन कि यहू विधा में आप मन आगू बढ़व। जी। ये बतावव कि आजकल के बात लीन, आप मन फिल्म में घलो गाना गाए हव। जी। अउ फिल्म मन में घलो बहुत गाना आथे। लेकिन हमर जोन पारंपरिक गीत हे या आंचलिक गीत हे, जी, जी। ओला फिल्म मन में नइ लेवय, तो कई बार का हे कि दर्शक घलो जाय ल नइ धरय। काबर कि पिक्चर जो बनत हे, ओमे पारंपरिक नजर आबे नइ करय। सुआ कहाथे, त सुआ के नाम में कहाँ सुआ गीत ल देखावत हे? जी, जी। कर्मा कहाथे, कर्मा के नाम में कहाँ कर्मा ल दर्शावत हे? खाली मॉडल ही देखाथे। जी, जबकि आजकल हमन देखत हन कि हमर जउन आंचलिक गीत के बहुत बोलबाला हे, हाँ। चाहे परब होवय, चाहे, हाँ, गीत होवय। सही बात हे। अउ वो चीज ह अगर नइ आही तो सही में दर्शक मन नइ जाय। नइ जाय। लेकिन अउ हम आपसे ये जानना चाहिन कि आप मन तो रायपुर में रहिथव। जी। अउ घर परिवार में घलो व्यस्त रहिथव। हाँ। अउ जुन्ना बेरा ले गावत आवत हव, तो आप करा कोनो सीखे ले आथे या घर के लइका मन गाथे का? हाँ, बड़े वाली गुड़िया सीखथे। जी, जी। मोर बड़े वाली बेटी हे। अभी एक छोटा सा, अभी गौरा गौरी गाए हन दोनों माँ बेटी। जी, जी, जी। हाँ। अभी देवारी के मौसम में थोड़ा सा गुनगुना देते तो हमू मन ला अच्छा लगतिस। कौन से गाए हो आप मन? जी। हाँ। जोहर जोहर मोर ठाकुर देवता हो, सेवर लागों मैं तोर। जोहर जोहर मोर ठाकुर देवता, सेवर लागों मैं तोर। ठाकुर देवता के मड़ी ल छवाएंव वो, फूलेंव परेंव ना के हंसा। ठाकुर देवता के मड़ी ल छवाएंव, फूलेंव परेंव ना के हंसा। हंसा वो चरथे मोर मूंगा या मोती वो, फोले चना के दार। हंसा वो चरथे मोर मूंगा या मोती, फोले चना के दार। बहुत अच्छा आप मन गौरी गौरा सुनाए, अउ यहू सुन के हमला अच्छा लागिस कि आपके बेटी ह, जी, आपके संग में गाथे। जी। नहीं तो आजकल संगीत का हे कि पारंपरिक ढंग से चलय कि घर में गावत तो लइका मन तैयार हो जाय। हाँ। आपो के लइका मन तैयार होवत हे। जी। अउ आज के आधुनिक समय म लइका मन अपन अंचल के गीत ल गाना पसंद नइ करय। जी। अउ आप मन लइका ला अपन संग में रख के गवाथव, ये तक हे। मोर बड़े वाली गुड़िया वइसने नइ सोचय, लेकिन जी, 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 वो बोलथे, "मम्मी, आपके परंपरा जो गीत हे, आप जैसे सिखाहू, मैं गाहूँ," कथे। सब तरफ के गीत ल गाहूँ, अइसे कथे वो। हाँ। तो आप मन ये भी बताते कि लइका ल सिखो हे, तो अउ कोनो पारा मोहल्ला के लइका मन आथे कि नहीं सीखे बर? पारा मोहल्ला के लइका मन तो उतना ध्यान नहीं देवे, काबर कि हमर मोहल्ला में कोई वैसन माहौल नहीं है। जी, जी, जी। अब घरे के मन कथे, "हमू सीखबो, हमू सीखबो, हमू सीखबो," कहिके। अब मैं ही बोलथंव, एमा जितना सुखी है, जी, जी। उतना दुखी भी है जीवन है। जी, जी। कि ये तो ऐसे है कि संगीत सिखाना अलग बात है, हाँ। लेकिन अपनों तरफ ले कुछ आना चाहिए, हाँ। तब वो सीखे में परेशानी नहीं जाए। हाँ। ये बताओ कि आप मन तो अतेक घूमे हो अउ अतेक झन गुरु हे। जी। आज गांव घर में या कहन कि वनांचल क्षेत्र हे, जी। या एकदम ठेठ गंवई गांव हे, जी। उहाँ हमर पारंपरिक गीत मन थाथी के रूप में धरा हे। हाँ। तो का आप मन अइसनो जगह जाके ओकर मन से सुनथव का? हाँ, हाँ, हाँ। अब जैसे कोनो सियान दाई मन हे, अब जैसे ये दे अभी त्योहार के समय हे ना, ये गौरी गौरा के, त दाई मन ह जैसे अब गौरा चौरा में सबो झन झुंड बना के सुआ उआ नाचथे, त वो दाई मन ल कहिथों, "दाई, मोला सिखो ना वो दाई, दाई, सिखो न मोला दाई, ये सुआ गीत ला बता ना वो, तुंहर जमाना के ला कैसे गाथो?" जी, जी, जी। त वो मन सिखोथे मोला। जी, जी। हाँ। ओकर से सीखथव। हाँ, हाँ। ये बहुत अच्छा बात है। काबर कि जो जानकारी ओमन ला रही ना, हमन ला नहीं रह सके। बिल्कुल, बिल्कुल सही कहा था। और ओमन का है, मुँह अखरा वाला है, हाँ, है ना? हाँ। और आज हमन पढ़ लिख लेन तो, हाँ, लिख भी सकत हन। सही बात है। और कैसे स्वर में गाए है, हाँ, तो हाँ, स्वर ओला तो पकड़ लेथन। जी, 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 जी। ये बतावा कि नकुल जायसवाल जी के साथ आप मन तो बहुत अकन गीत गाए हो, और एक गीत है हमर यहाँ जब बेरा आथे तो बहुत चलथे, चलत हे बसंती पुरवैया। जी। और ये गीत ह श्रोता मन बहुत फरमाइश करथे। जी, जी। एक एला थोड़ा गुनगुना के। इहाँ चलत हे बसंती पुरवैया, इहाँ चलत हे बसंती पुरवैया। आज के समय में जी। हमर जौन पारंपरिक गीत हे, हाँ। ओला बहुत कम गावत हे, और ये बहुत अच्छा है कि युवा पीढ़ी अगर सीखी, जी। तो हमर परंपरा ह चलत रही, हाँ। आगू बढ़त रही। हाँ। बताए कि आप मन पार्टी बनाए हो। जी। ओला आप मन लेके कहाँ-कहाँ अभी तक गए? अभी तक लेके ओला गे रहे हूँ, हरिद्वार गे रहे हूँ। जी, जी, जी। और जगन्नाथपुरी। बाहर में जात हो, जी। तो हमर अंचल के गीत ल उहाँ के लोगन मन सुनथे, हाँ। तो का प्रतिसाद मिलथे? बहुत सुंदर। जी, जी। बहुत ज्यादा ही हमन ला तारीफ मिलथे वहाँ कि छत्तीसगढ़ से कलाकार आए हैं, उनका जो प्रस्तुतिकरण है बहुत ही अच्छा है, बहुत सुंदर है, ऐसे कि कहिथे ओमन घलो। जी, जी। हाँ। मन आगू अउ का करना चाहत हो संगीत के क्षेत्र में, काबर कि अभी तो लंबा उम्र है आप मन के, कि मैं ये क्षेत्र में जाऊं, आगू बढ़ाऊं, लोक संगीत में अउ का करना चाहत हो आगू? मैं हा लोक संगीत में ये करना चाहत हूँ कि जो हमर परंपरा है, वो हमेशा बने रहे, और आज के जो बच्चा मन है, जो जनरेशन है, वो मन भी एला ध्यान से सुने और आगे बढ़े और एखर अच्छा से प्रचार करें। जी, जी, जी। पीढ़ी मन से आपके यही आग्रह है। हाँ, आग्रह है। जी, जी। अभी जौन हिसाब से जी। हमर अंचल के गीत मन के धरोहर के रूप में हमर आकाशवाणी भी जी, जी। रखे है। हाँ, हाँ। और हमन चाहथन कि पारंपरिक गीत ही हमर आकाशवाणी से बजे। जी। चलत चलत हमर संगवारी मन ला आप मन का सुनाना चाहत? मेहा चलत चलत सबो संगवारी मन ला एक ठन कर्मा गीत सुनाना चाहत हूँ। मन ला मिलाए रहिबे गा, ए गा धनी, मन ला मिलाए रहिबे ना। सुरता लमाए रहिबे गा, ए गा धनी, सुरता लमाए रहिबे ना। आँखी के काजर कटारी लागे रे, आँखी के काजर कटारी लागे रे, तोर बर मोर राजा मया भारी लागे रे, मन ला मिलाए रहिबे गा। ए गा धनी, मन ला मिलाए रहिबे ना, सुरता लमाए रहिबे गा। ए गा धनी, सुरता लमाए रहिबे ना। अउ मैं एक ठन बात अउ कहना चाहूँ, जो भी श्रोतागण मन सुनत होही एला, सबसे मैं हा निवेदन करत हूँ कि हमर जो पारंपरिक गीत हे, एला आगे बढ़ाए रखो। अपन अपन जो भी कलाकार हे, छोटा बड़ा, सबसे निवेदन करत हूँ कि हमर जो लोक धुन हे, लोक गाथा हे, ओला आप मन समेट के अउ सहेज के रखो। हमर संस्कृति, हमर कलाकार, ये क्रम म आज हमर पहुना रहिन हमर अंचल के लोक गायिका श्रीमती सावित्री कहार। कहार जी, आप मन बहुत अच्छा बात हमर संगवारी मन ला बताए, अउ आपके जौन संगीत के सफर हे, कहाँ ले शुरू होइस, कब ले होइस, यहू बात ला बताए। आप मन कहे, आपो के पीड़ा हे कि हमर जौन पारंपरिक गीत ला आजकल के लइका मन गावय, जी। वो आप मन घरों में लइका मन ला सिखावत हव। आपसे गोठ बात करके हमू मन ला नीक लागिस, ये कार्यक्रम में आए, एकर खातिर आपके बहुत बहुत धन्यवाद। तरिहा रे नाना मोर नहाना रे नाना रे, सुवाना फेर दोनों नागिन खेले बेनिहार। ना रे सुवाना फेर दोनों नागिन खेले बेनिहार। तरिहा रे नाना मोर नहाना रे नाना रे, सुवाना फेर दोनों नागिन खेले बेनिहार। ना रे सुवाना फेर दोनों नागिन खेले बेनिहार। खेलत खेलत मोरे खड़े हा फुसक गे रे, सुवाना फेर दोनों नागिन गए रे बोहाय। ना रे सुवाना फेर दोनों नागिन गए रे बोहाय। रामे लक्ष्मण दोनों सुनता बंधाइस ना रे, सुवाना फेर नागिन खोजन चली जाय। ना रे सुवाना फेर नागिन खोजन चली जाय। एखरे संग मोर भुइयां के ये अंक इहें सिरावत हे। जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार।